भांचा के लिए कपड़ा पैंट हो चुके हे सेलेक्ट। अभी हमन ह टी शर्ट देखत हन भांचा के लिए भी, अउ मोरो लिए टी शर्ट देख। संगवारी हो, खिले सा चपकत हे मम्मी हा। अभी फुलिस मस्त, कैसे फुलिस हवे अभी। तो संगवारी हो, खाना खाए के समय हो चुके हे और ये दे मैं निकालत हे वो मम्मी पापा सब के लिए। तो संगवारी हो, आज के खाना पीना हो गए, स्टिकर हिटे नहीं नया वाला टी शर्ट के। देख ना कैसे संगवारी स्टिकर ला भी नहीं निकाल सके। अरे नया हे कि जानना चाहिए दू चार झन ह। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के फिर से नया वीडियो में। चल दादी, जय जोहार कहा। हाँ, जय जोहार बोले बर सिखाए ला कि संगवारी हो कैसे बोलूँ कहात रहिस हवे। तो संगवारी हो, आज हमर यहाँ स्पेशल बनत हे, काबर कि हमर जो भांचा हा आए हवय, ओखर लिए बहुत दिन तक रहिस हवय, अवैध हवय। ए दे, आज जहूँ जहूँ कहिके दिन प्राण ला खात रहिस संगवारी हो। का बोलथे, दीदी ह बुलात रहिस हे तो मैं बोले हूँ आज नहीं, कल जो आज चले जाही, मतलब शनिवार के, तो आज ले दे के रुकिस हवय। और ए साइड मम्मी हा पूड़ी ला ए दे, ए करत हवे, लोई बनात हे, और मैं ए साइड सेवई बनात हूँ। तो ए दे अभी ए साइड प्रोसेस चलत हे बनाए के। और हमर पापा हेती भागवत, का सुनत हस पापा? भागवत ना, शिव पुराण नहीं, रामचरित मानस सुनत हे हमर पापा। हाँ, गला में थोड़ा खराश हो गए। और मैं साइड जैसे वही बनात संगवारी हो, साइड मम्मी लोई बनात हे बेटा। और अभी ये दे, अभी चालू करे हूँ, ज्यादा टाइम नहीं होत हे। एला भूंज भूंज के पानी डाले हूँ अभी फिलहाल ये दे। काबर कि कल विक्की ह चले जही ना, कल जही, बहुत रोके हूँ तब रुकिस हवय, नहीं तो जहूँ कहात रहिस हवय वहाँ कले जवान, मतलब आज जाने वाला रहिस हवय, तो रोके हन संगवारी हो। तो बोला अच्छा स्पेशल चीज बनाबो, इसे ठीक है, कस के खवा पिया भेजाओ संगवारी, भेजो। संगवारी हो, ए दे सेवई हा बनने वाला हे, ए दे मस्त दूध वूध डाल डले हे, वो टपकत हवे। और गाढ़ा हो जाही ना, तो ए दे थोड़ा सा और दूध बचाए हूँ, काबर के हम डालहूँ ऐसे करके। और मैं वैसने करत हूँ, गाढ़ा वाढ़ा हो जाथे ऐसे करके। और वो साइड मम्मी हा चूल्हा जलात हेबे, चूल्हा वाला सिगड़ी जलात हे कि हम, तो ओकर पास तो जलत हवे धीरे धीरे। और एला चालू, एग्जॉस्ट चालू कर देथों मैं। और ये जो कढ़ाई है संगवारी, ओला मैं पोती दे के आहूँ, काबर कि काला हो जाथे। आप मन बोलथो कि काला नहीं होए, सिगड़ी में बनाबे त, लेकिन हो जाथे संगवारी, थोड़ा बहुत हो जाथे ना, तो मैं यहाँ मस्त पोती वगैरह दे देथों। जय जोहार संगवारी हो, आज हमर घर बनत हे पूड़ी रोटी अउ सेवई। सेवई। का खुशी में बनत हे? हमर भांचा हा कल घर चले जाही संगवारी। भांचा अब्बड़ दिन ले रहिस हे हमरे घर, तो कल वो घर जाने वाले, आज जाने वाले रहिस शाम के, हाँ। तो हमर रोके हन, आज मत जा, कल जाबे मत जा, कल जाबे से करके। हाँ, तो अभी स्पेशल बनात हे। काहे संगवारी, वो नवोदय स्कूल में पढ़थे ना, तो वहाँ रहिथे, है ना जी? जवाहर नवोदय विद्यालय में पढ़थे वो ह, तो हॉस्टल में रहिथे, तो बहुत दिन बाद आथे, तो हमन ह इंचे आ रबे करके बुला रहे हैं, तो 10-15 दिन रुकिस, 15-20 दिन ना। हाँ, वैसे रुकिस, ओकर बाद मतलब दीदी ह कॉल करिस हे कि यहाँ 10-15 दिन रुक गए, तो हमारे यहाँ रुकी। काबर कि अगले महीना वो चले जाही, फिर एक साल बाद आही सीधा। हाँ। तो चलो, ये देती दाई बैठे हैं। भजन सुनत हस? देखो संगवारी हो, हमर दाई मस्त एकदम भजन में लीन हो चुके हे, एकदम सुनत हे भाई भजन। एती एमन बनात हे भजन। अरे हो देखो, मैं हमर बुआ घर ले आमा ला रहे हूँ, बहुत सारा ला रहे हूँ, जब पूरा भरा रहिस हे, अभी थोड़ा खाली हो चुके हे। ये जो आमा है ना, बहुत बड़े बड़े हे, कैमरा में छोटे दिखथे भले, बहुत बड़े बड़े आमा हरे हे। और ना का बोलथे, हसदा गे रहे हूँ मैं, हाँ, हसदा नंबर 1, हसदा खिसोरा वाले, उहें लाए हूँ आमा मन। बुआ यहाँ ना बड़ अकन आमा के पेड़ हे, तो मन ना आमा ला पको के बेचथे, तो पकोए वाला हरे ह, पैरा में करके पकोए हे ओमन ह। दो तीन ठो रूम में ना पूरा आमा आमा रहिस हे, तो मोला बुला रहिस हे, आमा मन पक गए हे, आ जा खाए बर लेके जाबे करके। हर साल जाथों मैं ह, चटनी बर भी पहली लाओं कच्चा आमा, लेकिन ये साल कच्चा आमा नहीं लाए हूँ, सीधा चटनी लाए हूँ, डायरेक्ट चटनी भी जोरे रहिस हे। और वो दिन गे रहे, ते दिन के ब्लॉग नहीं बना पाए हूँ मैं ह। तो ये दे आमा ला देखो, अभी धीरे धीरे करके ना एक्सपायर होत जात हे, काबर कि रोज दिन खाथन हमन दू दू चार चार ठो, तो फिर ओहा सिरात जात धीरे धीरे। अरे हो मम्मी हो दे लोई बना डले से भाई, अब चपकना हे और मम्मी ह सेकही। और ये दे हमर पापा ह का लाए गे पापा, वो साड़ी वाड़ी लाए गे संगवारी हो, सिलवाए बर दे रहे हूँ मैं हा ब्लाउज ला सिंपल डिजाइन में, डिजाइन नहीं डलवाहूँ, ऐसे ही डलवाहूँ वो। तो देखाथों मैं हा एला, मैं हा जहाँ जाथों ना धनोरा मौसी के यहाँ, वहाँ ये साड़ी दे हे संगवारी हो, मस्त है, सुंदर है एकदम मस्त। तो वही ब्लाउज ला सिलवा हे वो मैं हा। सकथो संगवारी हो, ये दे ब्लाउज ह थोड़ा ऐसे टाइप से सिला हेवय, सिंपल से। तो अभी और मैं हा जो थान पीस में ला हे वो ना ब्लाउज पीस, ओला दूहूँ, अच्छा डिजाइन वाला सिलवाहूँ ओला। और ऐसे टाइप से साड़ी ह मस्त हेवय, सुंदर सिंपल है लेकिन मस्त है, एक नंबर। तो एकर पीको फॉल और ये दे ब्लाउज ला सिलवाए बर दे रहूँ मैं हा। ये दे मम्मी ह सेकत हेवे। और मैं अभी ये चपकने वाला हूँ, अभी देखत हूँ ट्राई आगे कि नहीं आहे तेल ऐसे कहिके। तो चलो चपकथों मैं हा, ये दे वही बना के रख डले हे। चलो संगवारी हो, चलो खबर समय 6 बज गए हवय, 6, 6:15 से कुछ, तो ओकर बाद पूजा वूजा करहूँ। ये दे एला खिले से थमाहूँ, थोड़ा से बनाहूँ ओकर बाद। तो चलो संगवारी, ब्लॉग में बने रहो आप मन ह। संगवारी हो, पूड़ी बनत बनत कुछ तकनीकी प्रॉब्लम आ चुके हे। तकनीकी प्रॉब्लम ये हे कि एकर नट ढीला हो चुके हे। ते मन दोनों को मिल के अभी बनात हे, माँ ह ते पूड़ी सेकत हे। और देखो कैसे ढीला हो गए। नहीं होता। नहीं है होत, बनत नहीं है का? अरे एकदम। संगवारी हो, मैं ह पूजा करे के लिए जावत हूँ, वे दे दिखा देत हूँ ऐसा। संगवारी हो, खिले सा चपकत हे मम्मी हा। अभी फुलिस मस्त, कैसे फुलिस हवे अभी? हाँ, सिगड़ी दगाए रहे संगवारी हो, लेकिन ओमे नहीं अच्छा से आगे नहीं जात रहिस ना, तो नहीं फूलत रहिस, ओमे अभी मस्त फूलत हेवे। तोर चमत्कार हरे का? एती देख, एती, एती, एती। तो मस्त फूलत एक नंबर। और इस साइड सेवई भी मस्त बन के रेडी हो चुके हैं। और मैं हा ये दे पूजा करे के लिए जावत हूँ। संगवारी हो, मैं हा भांचा ला लेके जात हूँ कपड़ा दुकान। कपड़ा लूहूँ दाई भांचा बर। तोरो बर लानना है का? लुगरा उगरा नहीं लगे? नहीं लगे कहा दाई, भांचा बर लेना है। चलो जाथन कपड़ा दुकान, देखाथन आप मन ला कौन सा ला लेबो तेला। ठीक लगत हे? तोला ठीक लगत ना? हाँ बस, चल ठीक है, तब फिर चेंज कर ले। भांचा के लिए कपड़ा पैंट हो चुके हैं सेलेक्ट। अभी हमन ह टी शर्ट देखत हन भांचा के लिए भी, और मोरो लिए टी शर्ट देखूँ। भाई नीचे के सामान छोड़े बर आवत हे, ओकर बाद दिखाही। टी शर्ट देख लेथन, मोरो बर दो ठो टी शर्ट लूहूँ। तो संगवारी हो, मैं घर आते साठ जो टी शर्ट खरीदे हूँ ना, ते टी शर्ट ले दे पहिन दे हूँ, काबर कि मोर पास जो टी शर्ट है ना, ओमन पूरा एकदम झोलझोला हो गए हे, पूरा माड़ी गात ले आथे, बंगाली बन चुके हैं टी शर्ट मन ह। लाइक्रा कपड़ा वाला रहिस ना, तेकर वजह से। अब भांचा बर खरीदे हूँ एक ठो पैंट है, जींस तो नहीं खरीदो खीस है, लाइक्रा वाला एक ठो पैंट है, और ये दे शर्ट है, अब ये दे टी शर्ट है। शर्ट मस्त है, कलर। काय वो हॉस्टल में रहथे ना, तो फिर लोअर है, चड्डा है, टी शर्ट है, वही पहन के रहथे बाकी टाइम स्कूल यूनिफॉर्म में। तो फिर ये सब चीज पहने के ज्यादा मौका नहीं मिले, तेकर वजह से वो ज्यादा ध्यान नहीं दे सब चीज में। मैं कहा चल ले रख ले रहा, पहनबे कुछ कहूँ आबे जाबे ता करके। तो फिर अतने बस ल ले हन। मैं एक ठीक टी शर्ट बस खरीदे हूँ, बस ला। अब एकर बर एक ठीक लुगरा नहीं ले हूँ, नहीं ले हूँ। नहीं ले संगवारी हो, पर एको ठन लुगरा बुगरा। अच्छा, ये हेवे भैया, बड़ा कन तोर जगह। नहीं है। चूर के पूरा? बन गई। अरे, अतना जल्दी बन गे का? संगवारी हो, ये हरे सेवई जो कि गाढ़ा हो चुके हे, एला फीका एहे करे लगही, मतलब दूध डाल के तब खाबो। और एला कृष्ण जी के लिए ले जात हे अभी वैसु ह, पानी रखे हे और सेवई और पूड़ी। पूड़ी। प्रसाद पहले उहें चढ़ाई, ओकर बाद फिर हमन खाबो, है नहीं? हाँ। पूड़ी कहाँ है त? ए दे, ये दे पूड़ी बने हे, ते हे जगह रखा हे, ये दे। तो प्रसाद चढ़ जाही ना, ओकर बाद मस्त खाबो सब झन मिलजुल के। तो संगवारी हो, खाना खाए के समय हो चुके हे और ये दे मैं निकालत हे वो मम्मी पापा सब के लिए पूड़ी और सेवई। तो ये दे अखिलेश और विक्की सब घूमे चले गए संगवारी हो। तो विक्की नहीं गए, अखिलेश बस गए। अच्छा, अखिलेश बस गए ना? हाँ। तो ये दे निकालत हूँ मैं, हाँ। चलो निकालथन फिर खाथन संगवारी हो। तो आज ये दे स्पेशल जो चीज बने हे ना, हमर भांचा कल जाही घर, तेकर वजह से आज। तेकर वजह से आज। अउ बना रहे हैं संडे का, आप मन ला पता है, मटर पनीर, पुलाव के पनीर, सब बनत रहथे। एती सब बैठे खाना खाए बर। ये दे, न्यूज़ देखत हन हमन ह। संगवारी हो, ये हरे मोटा वाले सेवई। पतला वाला अच्छा लगथे, मोटा वाला अच्छा लगथे तोला? मोटा वाला अच्छा लगथे ज्यादा। थोड़ा एहे टाइप से रथे ना, दूध टाइप से, त अच्छा लगथे, पता है। हाँ जी, लेकिन थोड़ा गाढ़ा, एक गाढ़ा अच्छा हो जाथे ना ये। हाँ, कतनो दूध डाले रहिबे तबो सोख गाढ़ा हो जाथे, हाँ। अब एक जना बनाते हो ना, मैं थोड़ा सा, तो हम मस्त है जैसे एकदम। संगवारी हो, सबके लिए हिट चुके हे अभी सेवई और पूड़ी। ओकर बाद खाबो खाना। पहली सेवई खाना हे ना दाई? चीख के बता त कैसे लगे हे। ये दे मोर। अब खिलेश के जगह में दे खाली हो गए। काला देखत हस जी? है? खिलेश ह घूमे ल चल दे संगवारी हो, 8 बजे खाना खाथन आज, घूमे ल चल दे अपन संगवारी मन से। दाई ह खात हे भैया। अच्छा, बने लागे हे? मीठ ठीक हे? हाँ, चल खा त दबा। त खा डरेस? कैसे लागिस, मैं बनाए रहे हों ते? एक नंबर रहिसे। हाँ। और टेस्ट रहिसे, एकदम जबरदस्त रहिसे, लेकिन बहुत सुंदर बनाथों संगवारी हो मैं ह। ऐसने कहते संगवारी ना हो। कुछ नहीं बना। कौन बनाए रहिसे? वैशाली है। अरे, पोल खोल दी। कैसे लगी दाई? खिलेश चपके रहिस जी। एक नंबर। हाँ। खिलेश चपके रहिस संगवारी हो। अच्छा, सही बात है, हाँ। मम्मी आगी नहीं बरत रहिस ना मम्मी? का? आगी कौन बार के रहिस, बात करत है? मैं हाँ, कैसे मम्मी? लकड़ी ल कौन ला रहिसे? मम्मी हाँ। मैं ला हूँ। पापा हाँ। तो संगवारी हो, आज के खाना पीना हो गई, स्टिकर हिटे नहीं नया वाला टी शर्ट के। देख ना कैसे संगवारी स्टिकर ला भी नहीं निकाल सके। अरे नया है कि जानना चाहिए दो चार झन ह। हाँ, तो संगवारी हो, चलो आज के वीडियो ल इही जगह एंड करथन, जल्दी मिलबो नवा वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, बनाए रखो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।